नमस्कार, मैं हूं आपके साथ अंकिता और आप देख रहे हैं एसके लाइव। आइए एक नजर डालते हैं आज के न्यूज हेडलाइंस पे। सिलीगुड़ी के दागापुर स्थित श्रमिक भवन में मंत्री मलय घटक की मौजूदगी में चाय बागानों के न्यूनतम मजदूरी को लेकर बैठक आयोजित। सिलीगुड़ी के किरंचन शमशान घाट को मिलेगा नया लुक। आज मेयर गौतम देव ने किरंचन शमशान घाट का लिया जायजा। सेवक के कोरोनेशन ब्रिज से तीस्ता नदी में छलांग लगाने वाले सिलीगुड़ी के युवक का शव 5 दिनों बाद बरामद। आज हुआ युवक का अंतिम संस्कार। राजगंज आमबाड़ी में महिलाओं ने शराब की दुकान में की तोड़फोड़, ताला लगाकर किया प्रदर्शन। This program is brought to you by डियर साप्ताहिक लॉटरी केवल 100 रुपैयामा अनि जित्नुहोस् पहिलो पुरस्कार 1 करोड रुपैयाँ। डियर साप्ताहिक लॉटरी, भाग्य बदलिने बाटो। अब देखते हैं खबरें विस्तार से। चाय बागानों में न्यूनतम मजदूरी के मुद्दे पर सिलीगुड़ी के दागापुर स्थित श्रमिक भवन में न्यूनतम मजदूरी समिति की एक अहम बैठक आयोजित की गई। आज हुई इस बैठक में राज्य के श्रम मंत्री मलय घटक मौजूद थे। बैठक के अंत में मंत्री ने कहा कि न्यूनतम वेतन समिति की यह 18वीं बैठक है। इस बैठक में ट्रेड यूनियनों के मालिक उपस्थित थे और उनके साथ चाय बागान की विभिन्न पहलुओं पर विस्तार से चर्चा की गई। 30 जनवरी को फिर बैठक है। उम्मीद है कि उस बैठक में न्यूनतम वेतन पर फैसला हो जाएगा। मिनिमम वेजेस আমাদের একটা কমিটি করে দিয়েছিলেন, আমাদের মাননীয় মুখ্যমন্ত্রীর নির্দেশেই করা হয়েছিল। আজকে এটা 18তম মিটিং করা। ইন দি মিন টাইম একটা ডেভেলপমেন্ট হয়েছিল যে আমরা যে অ্যাডভাইজারি করেছিলাম 18 টাকা করে বাড়িয়ে 250 টাকা, তার বিরুদ্ধে মালিক পক্ষ হাইকোর্ট গেছিল এবং হাইকোর্ট তার অর্ডারে বলেছিল 6 মাসের মধ্যে প্রেফারেবলি মিনিমাম ওয়েজটা ফিক্স করতে। আজকে আমরা আবার বসেছিলাম, বসার পরে খুব ভালো আলোচনা হয়েছিল এবং নেক্সট মিটিংটা আবার 30 তারিখে ডাকা হয়েছে। তার মধ্যে যে সমস্ত ডকুমেন্টসগুলো সার্কুলেট করা হবে সমস্ত মেম্বারদের, আশা করি 30 তারিখে কোনো একটা ভালো পজিটিভ। 30 জানুয়ারি 30 মানে এমনকি এক্সিস্টিং যেটা 250 টাকা করে আছে। আজ 3 है वाला में कुछ बोल दो ना। आज सिलीगुड़ी के किरंचन शमशान घाट का मेयर गौतम देव ने लिया जायजा। पूर्व मेयर अशोक भट्टाचार्य ने विद्युत भट्टी युक्त शमशान घाट का निर्माण कराया, लेकिन रखरखाव में अभाव में शमशान घाट जर्जर हो गया। सुरक्षा गार्डों की कमी के कारण आपराधिक गतिविधियां भी हो रही है। इन सभी मुद्दों के सामने आने के बाद राज्यसभा सांसद और नगर निगम के सहयोग से शमशान घाट को आधुनिक नया रूप मिलने जा रहा है। आज मेयर निरीक्षण के बाद मेयर ने कहा, शमशान घाट में पुलिस कैंप समेत सीसीटीवी कैमरे, कैंटीन से लेकर बैठने की जगह सब कुछ उपलब्ध होगा। আজকে এটা তো দেখতে পাচ্ছেন যে আমরা এর ফেস লিফটিং করছি, চেঞ্জ করছি। দেখুন, মানুষের সবচেয়ে শাশ্বত সত্য হচ্ছে একটা মানুষকে জন্মালে তাকে মরতেই হয়। পৃথিবীর সর্বশক্তিমান যিনি মানুষ, তাকেও দি আলটিমেট ডেস্টিনেশন ইজ ক্রিমেটোরিয়াম বারিয়াল হোটেল। তো এটা আমাদের চিরশান্তির জায়গা, শেষ যাত্রার জায়গা। সেই জায়গাটাকে আমরা খুব সুন্দরভাবে করতে চাই। আগে দাহ করার জন্য যারা আসছেন শ্মশান যাত্রীরা, আমি নিজেও বহুবার এসেছি শীতের দিনে, বর্ষার দিনে, তারপর অনেকের ম্যান পাওয়ার থাকে না, তাদের এখানে খুবই কষ্টের মধ্যে তাদের কাজ করতে হয়েছে। একটা মাত্র চুল্লি ছিল, সেটা আমরা স্ট্যান্ড বাই করে আরেকটা করেছি এবং আরও একটা চুল্লি আমরা এখানে ব্যবস্থা করছি। পুরো গার্ডেনটা সুন্দর করে করেছি এবং পাশে পুরো রিভার ফ্রন্ট বিউটিফিকেশান করে পুরো এরিয়াটা যাতে শ্মশান যাত্রী এবং মানুষ সন্ধ্যাবেলা নদীর ধারটায় সুন্দর করে দিলে বসতে পারে, এসে তারা বসতে পারবে। सिलीगुड़ी के एक युवक गौर मंडल ने कुछ दिन पहले सेवक कोरोनेशन ब्रिज से छलांग लगा दी थी। 5 दिन बाद कल युवक का लालतुंग बस्ती इलाके से शव बरामद किया गया। ज्ञात हो कि गौर मंडल पिछले बुधवार को सेवक के कोरोनेशन ब्रिज से तीस्ता नदी में छलांग लगाकर आत्महत्या कर ली थी। इससे पहले उसने अपने परिजनों से उसकी मां का ख्याल रखने की बात कही थी। घटना के करीब 5 दिन बाद तीस्ता नदी के किनारे से युवक का शव बरामद किया गया। आज पोस्टमार्टम के बाद युवक का शव उसके परिजनों को सौंप दिया गया और युवक का अंतिम संस्कार आज संपन्न हुआ।
राजगंज आमबाड़ी के गोकुलविटा इलाके में एक लाइसेंसी शराब की दुकान में महिलाओं ने तोड़फोड़ करते हुए दुकान में ताला जड़ दिया। घटना की सूचना पाकर सिलीगुड़ी के आमबाड़ी चौकी की पुलिस मौके पर पहुंची और स्थिति को काबू में किया। इस संबंध में प्रदर्शन कर रही महिलाओं ने कहा कि अगर क्षेत्र में शराब की दुकान होगी तो महिलाओं को शाम के बाद उस क्षेत्र में आने जाने में परेशानी होगी। शराब की दुकान होगी तो इलाके में पारिवारिक अशांति होगी। यह दुकान बंद होना चाहिए। ঘরে ঘরে অশান্তি, এখানে মদ খেয়ে যায় অশান্তি করে। আমরা দোকান দিব না বাস, আমাদের মহিলা সমিতির এইটাই রিকোয়েস্ট আপনাদের কাছে। হলে কি অসুবিধা সম্মুখীন না না আমাদের হইতেই দিব না। না হলে কি অসুবিধা হচ্ছে আপনাদের? হলে কি আমাদের ঘরে ঘরে অশান্তি হয়, ঘরে ঘরে অশান্তি। তাকে প্রশাসন দেখবে না, কোনো প্রশাসন দেখবে না, অসুবিধা না, কোনো প্রশাসন দেখবে না। আমাদের অশান্তি হতে চায় তারা কি করবে? আমরা খাওয়া যাবে রাস্তাঘাটের মাইলে তাদেরকে ধইরা নিয়ে যাবে। বিষয় টাকা দাও, কেস রাখো। আমরা প্রশাসনকে মানি না, আমরা কেউকে মানি না, আমাদের যেটা আমাদের মানতে হবে। আমরা ওইটা তো আমরা শাসন করতে লাগবে, আমাদের অনুমতি মতন চলতে হবে। আমরা এখানে দোকান খুলতে দিব না। দানি শুনে কি নাম আপনার? মন্ডল। সকালবেলা এসে দোকান খুলেছি। দোকান খোলার পরে আমরা যে হিসাব নিকাশ থেকে ওগুলো করছিলাম, গতকালে ওপেনিং হয়েছে আমাদের। তখন আমরা হট করে দেখছি ভিতরে নিচে বিক্ষোভ হচ্ছে একটা। এবার বিক্ষোভের সময় আমরা কী করলাম, দরজাটাকে যে বন্ধ করতে গেছি, দরজাটা জোর করে খুলে আমারও চোট লেগেছে কিছু জায়গায়, ওরও চোট লেগেছে। তারপরে হেলমেট পরতে বাধ্য হয়েছি আমরা। তখন দরজাটা জোর করে খুলে ভেতরে আমাদের 3-4টে টেবিল ভেঙে দিল অলরেডি, কাঠ গুঁড়া করে দিয়েছে, আপনারা দেখেছেন অলরেডি। তারপরে আমাদের যেটা ওয়াইন ছিল গভর্নমেন্ট থেকেই দিয়েছে লাইসেন্স, সেই হিসাবে ওয়াইনগুলো ছিল, ওয়াইনের বোতলও ভেঙে দিয়েছে। एक शेख शाहजहां को गिरफ्तार करने से कुछ नहीं होगा। तृणमूल में ऐसे कई शेख शाहजहां हैं, उन्हें पकड़ने का प्रयास करें। उनमें से कई भ्रष्टाचार में आरोप में जेल में हैं, चाहे वे तृणमूल के पदाधिकारी हो या प्रशासन के। एक और जांच चल रही है, सारे भ्रष्टाचारी पकड़े जाने चाहिए। सीपीएम के पोलित ब्यूरो के सदस्य और राज्य वाम मोर्चा कमेटी के अध्यक्ष विमान बोस ने मालदा में यह टिप्पणी की। विमान बोस मालदा में सीपीएम के छात्र संगठन DYFY के जिला सम्मेलन की तैयारी का निरीक्षण करने पहुंचे। उन्होंने पार्टी के जिला नेतृत्व के साथ बैठक कर चर्चा की। যে ধারাটা এখানে দেখলাম এই ধারাই অব্যাহত থাকা উচিত, এটাই নিয়ম। মানুষ তো মানে চিরকালের জন্য থাকে না, যতদিন থাকে ততদিন মানুষ মানুষের ধর্ম পালন করে। এরা জমায়েত হয়েছিল মানুষের ধর্ম পালন করার জন্য, সঠিক কাজই করেছে। আরেকটা বিষয় আপনি বলছিলেন, কথাতেও আমরা শুনছিলাম যে এবারের যে ব্রিগেড হলো, ব্রিগেডে দেখা গেল প্রচুর নতুন প্রজন্ম, অনেক সিনিয়ররাও যোগ দিলেন। কতটা চাঙ্গা ভাব মনে হচ্ছে, বা সংগঠনের ভবিষ্যতের কর্মপন্থার জন্য এই ব্রিগেড কতটা দিশা দেয়? এটা তো যে জমায়েতটা হলো, এই জমায়েতটাকে দেখে যাদের মনে উৎসাহ জাগলো, তারা সেই উৎসাহকে সংগঠনের কাজে যুক্ত থেকে নিবিড়ভাবে কাজকর্ম পরিচালনা করার মধ্য দিয়ে আরও বেশি যুবক যুবতীদের সংগঠনের মধ্যে নিয়ে আসার সাফল্য অর্জন করতে পারলেই সফল। দ্বিতীয়ত, যে মানুষের ঢল নেমেছিল যুব ছাড়াও অন্যরা, তারাও যদি উৎসাহ ভরে নিজের নিজের জায়গায় কাজটা করে, তাহলে পর ব্রিগেডের যৌবনের আহ্বানের ডাক এবং সমাবেশ তার সাফল্য যথার্থ হবে। सिलीगुड़ी नगर निगम के वार्ड नंबर 44 के दशरथ पल्ली के सफाई कर्मचारी हड़ताल पर चले गए। मालूम हो कि रविवार को दशरथ पल्ली बाजार इलाके में कुछ लड़कों ने वार्ड मास्टर महादेव दास की पिटाई कर दी। वार्ड मास्टर महादेव दास के मुताबिक जल निकासी का काम चल रहा था, जिस पर कुछ अनावश्यक पत्थर गिर गए। जब उनसे पत्थर को हटाने के लिए कहा गया तो उन्होंने कहा कि गाड़ियां आकर उन्हें उठा लेंगी। इसे लेकर विवाद शुरू हो गया और कुछ युवकों ने वार्ड मास्टर पर हाथ उठाया। दोषी को तुरंत गिरफ्तार करने की मांग को लेकर सफाई कर्मचारी हड़ताल पर चले गए। ওয়ার্ডে মানে একটা হাইডেন হইতেছিল, কালপাট হইতেছিল, তো লোকজনের একটু যাতায়াতে একটু অসুবিধাই হইতেছিল। তো এইবার মনে করেন যে ওইখানটায় আমি আমাকে বলতেছিল এগুলো সব পরিষ্কার করো। আমাকে এক ভরত করে এক নাম ছিল, উনি আমাকে ডাকলো। ডাকার পরে আমি সামনে গেলাম, আমাকে বলতেছিল যে এগুলো কবে পরিষ্কার করবেন, আপনাদের কি কথার দাম।
আপনাদের কথার দাম নাই, হ্যান ত্যান অকরম বকরম বলতেছিল। তো কথা বলতে বলতেই দুই এক কথা বলতে বলতে ওনারা আমাকে ডাইরেক্ট হিট করে দিল। আচ্ছা, হিট করে দিল, আমার এখানে কেটে গেল, মার পুরা মার দিচ্ছে আমাকে। এর আমি সুরক্ষা বিচার চাই। আচ্ছা, আপনি এখানকার ওয়ার্ড মাস্টার। আপনি এখানকার ওয়ার্ড মাস্টার। আচ্ছা, আর কনজারভেন্সি গাড়ি দিয়ে আমাদের এই মাল উঠাতে বলে, জোর জবরদস্তি। वक्त हो चुका है एक छोटे से ब्रेक का, लेते हैं एक छोटा सा ब्रेक। गुरुजी, मैं करोड़पति कब बनूंगा? बताता हूँ, पहले 500 दो। लो, इनको क्यों 500 दे, जब आप सिर्फ 6 रुपये में करोड़पति बन सकते हैं। कैसे? डियर लॉटरी से। डियर लॉटरी? मैं भी खरीदूंगा। जी हाँ, नागालैंड स्टेट डियर गवर्नमेंट लॉटरी आपको करोड़पति बना सकती है। ये टिकट आपके सपनों को साकार कर सकती है, और वो भी सिर्फ 6 रुपये में। नागालैंड स्टेट डियर गवर्नमेंट लॉटरी, घर घर डियर, डियर ही डियर। डियर लॉटरी! Damro celebrates happiness with happy prices on all its furniture collection for Christmas and New Year. For more details, visit your nearest Damro showroom or damroindia.com. Damro, internationally trusted furniture. যদি বাম লাগানো আপনার জন্য নরমাল হয়, তাহলে হতে পারে আপনার হাড়ের শক্তি নরমাল নয়। উপর থেকে কিছু লাগালে ভেতর থেকে হাড়ের শক্তি কিভাবে বাড়বে? তাই নতুন হরলিক্স উইমেন্স প্লাস, যা ক্যালসিয়াম আর ভিটামিন ডির 100% ডেইলি রিকোয়ারমেন্ট পূরণ করে আর 6 মাসে হাড়ের শক্তি আরো ভালো করে। सोना मनपुरम लॉकरे राखुन, सबाई स्मार्ट हो जान। हो बिजनेस बढ़ाना, गुड़िया को पढ़ाना या मिसेस के साथ वेकेशन, लो मुथूट फाइनेंस गोल्ड लोन, भरोसा इंडिया का। मुथूट फाइनेंस भारत का नंबर 1 सबसे भरोसेमंद फाइनेंशियल सर्विसेज ब्रांड। गोल्ड लोन के लिए अभी कॉल करें 1-800-313-1212। A complete IT and security surveillance solution. From high-end professional networking solutions to biometric application, from CCTV cameras to access control, from fire alarms to vehicle monitoring systems, we do it all. Security for all, government establishment, army, banks, education, healthcare, hotels, retail chain, police, projects, real estate or home. Our services take care of everything from conducting surveys, analyzing requirements, designing solutions to implementing, installing electronic security systems and maintenance. Sidwap Siliguri 9434023813. रेडीमेड स्कूल यूनिफॉर्म को दुनिया में श्री शंकर स्टोर्स एउटा विश्वसनीय नाम एकदम रिजनेबल प्राइस में उपलब्ध हुनेछ। रेडीमेड स्कूल यूनिफॉर्म, नेक टाइज, बेल्ट, सॉक्स, स्टॉकिंग, स्वेटर, ब्लेजर, जेम्स टी शर्ट, ट्रैक सूट, बॉडी वार्मर, इनर, स्वाल चादर अनि स्कूल बैग, शूज, केवीएस यूनिफॉर्म also available। अझै आउनुहोस् श्री शंकर स्टोर्स में, खुदिरामपल्ली, हिलकाट रोड, सिलीगुडी। श्री शंकर स्टोर्स, जो कहीं पनि पाउँदैन त्यो खाली यहाँ मात्रै पाइन्छ। Discover excellence at Mayur School, Siliguri, proudly governed by the Mayo College General Council, Ajmer, with a legacy of 150 years in education. Our 8-acre lush green campus and AC-equipped smart classes offer cutting-edge learning experiences. Mayur fosters a strong sports culture. Our CCTV-covered campus and GPS-equipped buses provide utmost security to our students. Admissions open for grade 1 to 7 with hostel facilities. ब्रेक के बाद खबरें विस्तार से। बेटी की शादी के लिए माता पिता दोनों ने दिहाड़ी मजदूरी करके किसी तरह बैंक में करीब 80,000 रुपए जमा किए थे। इस बीच जब वह पैसे निकालने के लिए बैंक गए तो पता चला कि बैंक में केवल 27 रुपए पड़ा है। यह जानने के बाद बेबस माता पिता के सिर पर आसमान टूट पड़ा।
घर में 3 बेटियां हैं। सबसे बड़ी बेटी की शादी तय हो चुकी है और पैसा भी गायब हो गया है। यह घटना फूलबाड़ी 2 नंबर ग्राम पंचायत क्षेत्र के छोबाविटा गांव निवासी रूपेश्वरी रॉय के साथ घटी। उन्होंने पुलिस में शिकायत दर्ज कराई है। अब वे अपना पैसा वापस पाने की उम्मीद में दिन रात विभिन्न कार्यालयों में दौड़ रहे हैं। ঘটনাটা মোর বউয়ের নামে অ্যাকাউন্ট রূপেশ্বরী রায়, ওর নামে অ্যাকাউন্ট ফুলবাড়ি পাঞ্জাব ন্যাশনাল ব্যাংকে অ্যাকাউন্ট আছে। তো বিষয়টা হলো ইন টোটাল ৮০,০০০ টাকা ছিল। এখন এই গত শুক্রবারে আপডেট করবে যা দেখাইছি, মানে পয়সা একদম নাই, জিরো অ্যাকাউন্ট হয়ে আছে, ২৭ টাকা মাত্র আছে। দেখিয়া তো একদম মাথা খুব খারাপ হয়ে গেল। কত টাকা ছিল? ৮০,০০০ টাকা ছিল, তার মধ্যে ৭৬,৫০০ টাকা উঠাই নিছে। এই এতগুলো টাকা মানে ব্যাংকে রেখেছিল কি কারণে? অ্যাকচুয়ালি টাকাটা আমার মেয়ের সামনে, মেয়ে বড় হয়ে গেছে, মেয়ের বিয়ের জন্য টাকাটা গচ্ছিত রাখছিলাম। এখন তো দেখি টাকাটাই নাই। কি করে বুঝলেন টাকাটা যে নেই আপনার? আপডেট করতে গেছি, যাই দেখি টাকা নাই। একবারে কি টাকাটা কেটেছে নাকি? না, ১০,০০০ করে কাটছে, 7 বার কাটছে। একবার লাস্ট ইয়ারে কাটছে ৬,৫০০ টাকা কাটছে। কতদিন থেকে পয়সাটা কাটছে? একদিনে নাকি? না, একদিনে কাটেনি, এটা 2 দিন 4 দিন পর পর কাটছে। सिलीगुड़ी नगर निगम के वार्ड नंबर 34 के डीएस कॉलोनी में कल रात आग लगने की घटना से चारों ओर हड़कंप मच गया। आग रात करीब 2 बजे लगी। आग लगने की सूचना पाकर सिलीगुड़ी दमकल की एक गाड़ी मौके पर पहुंची और आग पर काबू पाया। अग्निकांड में कोई हाथाहाथ नहीं हुआ, लेकिन एक घर आग की चपेट में आ गया, जिससे लाखों रुपए का नुकसान हो गया। अभी तक यह पता नहीं चल पाया है कि आग कैसे लगी। घटना की खबर मिलने के बाद आज सिलीगुड़ी के मेयर गौतम देव इलाके में गए और प्रभावित परिवार से बातचीत की। क्या नाम आपका? मेरा नाम रंजीत पासवान। कैसा लगा कल रात? बहुत अफसोस है, बहुत अफसोस, बोलने का कुछ मन नहीं कर रहा है। कैसा लगा? कैसे आग लगा जो हम लोग को भी पता ही नहीं है कि आग लगा कैसे। उसका बाद तो हम लोग बाहर भागे। और क्या क्या सामान आप लोग का ये? सब सामान मेरा खत्म यहाँ हो का गया, तो सब कुछ नहीं खत्म ही हो गया, वो तो खत्म हो गया। एक तो घर थोड़ा बचा हुआ है। कुछ नहीं है, सब खत्म हो गया, सब खत्म हो गया। जब आग लगा आप लोग हम लोग सोए थे। कितने बजे हुआ ये? 2 बजे हुआ। 2 बजे तो सोए थे। क्या जाने, जैसे हम लोग को चिल्ला हल्ला का आवाज मिला, वैसे उठे तो आगे पूरा एकदम जोर जोर से उठ रहा था। कैसे भी करके सिलेंडर सिर्फ निकाले, सिलेंडर निकाल के फेंके और हम लोग भागे जान बचा के। इलाका का आदमी कैसे सपोर्ट किया? हाँ, सब सपोर्ट किया, सब सपोर्ट किया। सब सपोर्ट कर रहे हैं, सब सपोर्ट है। उत्तर बंगाल सांस्कृतिक परिषद द्वारा नाट्य महोत्सव 2024 का 15 जनवरी से शुभारंभ होने जा रहा है। इसका समापन 17 जनवरी को होगा। मेयर गौतम देव ने सिलीगुड़ी के लोक निर्माण भवन में नाट्यकर्मी पार्थ चौधरी, पुलुक चक्रवर्ती और शहर के अन्य प्रमुख लोगों के साथ प्रेस कॉन्फ्रेंस की और कहा कि 3 दिवसीय थिएटर महोत्सव शुरू होने जा रहा है। यह सिलीगुड़ी शहर के रंगमंच प्रेमियों का प्रयास है। तापस सेन पर एक चर्चा आयोजित की जाएगी। উত্তরবঙ্গ সাংস্কৃতিক পরিষদ আপনারা জানেন যে একটা সাংস্কৃতিক দল, আমরা আমাদের বহুদিন ধরে শিলিগুড়িতে আমরা কাজ করছি। এই সংস্থা আমরা মান্না দে এবং স্বাগতা লক্ষ্মী দাশগুপ্ত এদের প্রোগ্রাম আমরা ইনডোর স্টেডিয়ামে আমরা করেছি এবং আমরা ফেস্টিভ্যাল অফ দি নর্থ ইস্ট বাঘাযতীন পার্কে করেছিলাম 2000 সালে কথা। তখন অজিত পাজা কেন্দ্রীয় মন্ত্রী ছিলেন। তিনি নটি বিনোদিনী নাটকে নিজে মুখ্য অভিনেতা হিসাবে অভিনয় করেছিলেন। ভিভাল সারা তার শেষ পারফরমেন্স শিলিগুড়িতে এই মঞ্চে, সুবীর সেন তার শেষ পারফরমেন্স শিলিগুড়িতে এবং মান্নাদেও ইনডোর স্টেডিয়ামে যে প্রোগ্রামটা করেছিলেন সেটা মান্নাদেরও শিলিগুড়িতে। তারপর তিনি আর কোনো প্রোগ্রাম করতে আসতে পারেনি। সবই उत्तरबंग सांस्कृतिक परिषद থেকে আমরা করেছি। राजगंज साहूडांगी के जलडुमुर इलाके में जंगली हाथियों ने मचाई तबाही। राजगंज के बिन्नागुड़ी ग्राम पंचायत अंतर्गत साहूडांगी संलग्न इलाके में रात करीब 2 बजे हाथियों ने फसल के खेत पर हमला कर दिया। निवासी ने बताया कि नुकसान की मात्रा हजारों रुपए है। हाथियों के झुंड ने आलू, गाजर, लौकी, फूलगोभी जैसे अन्य पौधों को नुकसान पहुंचाया।
स्थानीय लोगों ने वन विभाग के इलाके में गश्त करने की मांग की है। এখন আসলো সেটা তো আমাদের জানা নাই, মোটামুটি শুনলাম যে 1:30 নাগাদ আসছিল। কয়টা? কেউ বলতেছে 2টা, কেউ বলতেছে 4টা। কেমন ক্ষয়ক্ষতি কি করেছে? ক্ষয়ক্ষতি এমন কিছু হয় নাই, সামনে আমাদের মোটামুটি 4-5 কাঠা মতন আলু ক্ষেত ছিল, ওটা ভেঙে গেছে, সব খাই নিছে। আবার একটা লাউ গাছের জাঙি ছিল, ওটাও ভেঙে দিছে। এটুকুই ক্ষয়ক্ষতির মধ্যে হয়েছে, তাছাড়া অন্য কিছু ঘরবাড়ি কিছু? ঘরবাড়ি হয় নাই। এর আগেও কি হাতে এসে? এর মোটামুটি 15 বছর আগে আসছিল, তার মাঝখানে কোনো আসে নাই। আতঙ্কে রয়েছেন? আতঙ্কে তো থাকতেই হবে, কারণ এগুলো জিনিস তো জীবনে দেখা যায় নাই, এবারে প্রথম দেখলাম। বন দপ্তরের লোক আসলো না, আসে নাই। सिलीगुड़ी के मध्य शांतिनगर इलाके में 22 वर्षीय युवक लापता है। घर वाले बेहद परेशान हैं। सिलीगुड़ी शहर से सटे मध्य शांतिनगर इलाके में भोला पाल नामक 22 वर्षीय युवक पिछले शनिवार 6 जनवरी से लापता है। भोला पाल की पत्नी ने बताया कि वह कैंटीन का काम करने गया था और रात में वापस आने की बात कहकर घर से निकला था, लेकिन वापस नहीं लौटा। आखिरकार कल वह आसीगढ़ चौकी गई और गुमशुदगी की रिपोर्ट दर्ज करवाई। তো বললো যে ক্যাটারিংয়ে যাবে, তো ওদিন এমনি রঙের কাজ করে, তো হলো ওদিন কাজ ছিল না, তো বাড়িতেই ছিল, দুপুর পর্যন্ত বাড়িতেই ছিল। তো বিকালবেলা মানে বিকাল বলতে কি 2টা-3টার সময় একটু বাইরে গেল, তো হঠাৎ করে সন্ধ্যা টাইমে আইসে বলে কি আমি ক্যাটারিং যাব, তো আমি যাইতে দিব না, তো তবুও বলে কি আমি যাব 12:30-1টার মধ্যে আইসে পড়বো। তো আমি বললাম যার সাথে যাবি নাম্বারটা দে, ফোন নাম্বার বা উনার লোক কোথার থেকে যাচ্ছে, ছেলেটার নাম। আমি চাচ্ছি কিছুই না, তাড়াহুড়ো করে উনি বেড়াই গেল। তাহলে আমাকে বললো আমাকে নামায় দিয়ে যাবে, চিন্তা করিস না, আমাকে এইটুকুই বলে গেছে। তারপর থেকে তো আর আসলোই না। তো আমরা খোঁজাখুঁজি করছি, তারপরে এই যে কালকে এফআইআর করে আসলাম থানায় বললো, আমরা খোঁজ করছি। কবে থেকে নিখোঁজ? শনিবার সন্ধ্যায়। কত শনিবার? अब तक के लिए इतना ही। ऐसे ही तमाम खबरों और अपडेट के लिए देखते रहिए एसके लाइव। धन्यवाद। 6 रुपया में 1 करोड़, 1 करोड़ 6 रुपया में। কেবল 6 रुपया में 1 करोड़? 6 रुपया में 1 करोड़। के 1 करोड केवल 6 रुपियाँमा? किन्नुहोस् डेढ साप्ताहिक लटरी केवल 6 रुपियाँमा अनि जित्नुहोस् पहिलो पुरस्कार 1 करोड रुपियाँ। 6 रुपियाँमा 1 करोड, 1 करोड 6 रुपियाँमा 6 रुपियाँ। डेढ साप्ताहिक लटरी, भाग्य बदलिने बाटो।